धोळी पागडी वाळो रे। वाह मेरे भाई। म्हणे काई? हे प्रभु रामराया, वाह। एक प्रकार तार तुलना होवळ छेनी। हवे रे, हवे। आज पौरागर काशी तीर्थ बणायो। शाबास। आज गोरमाटीन ओर व्यतिरिक्त कती जागा छेनी रे, आपणे देव छेनी। हवे। कोनी काई? हा, हा। गोरूर काशी पौरा देवी। अच्छा, अच्छा। एक वत जातानी लिंबू अंगारा ते दुःख मिटायो, दुःख मिटायो। जना अशा प्रकारे ती, हा, बना डिझलेरी गाडी चलायो। हा, मेरे भाई। हा, हा। शाबास। वा, वा। पाणी पाया जर करत रायो। काई शक्ती तारी जादू रे साधू। वा, वा, धोळी। पगे मकराऊ। ए भियो, बना डिझलेरी गाडी चलायो। गरवी नायक तोन आजमायो। काई गाडी आदर चलायो रे। धोळी धोळी पागडी वाळो रे सा। ए, पगे मकराऊ। कोनी काई? हा, हा। बना डिझलेरी गाडी चलायो। वा। कोनी काई? हा, हा। गरबी नायक तोन आजमायो। शाबास, शाबास। काई पाणी पग आदर कार चलायो रे साधू। हा, पगे खडाऊ वाळो। कोनी काई? हा बा। अशा प्रकारे ते प्रभु रामराया। हा, हा। ते समाजेरे माई। शाबास। आज जना हा बा। दुःख मिटायो। वा, वा। हा, हा। हा, हा। दुःख मिटायो धुणी अंगारा रे माई। बोल भाई बोल। वा, वा। हा। येत बाया रे नगारा माई। बोलो बालक गाव भजन रे सा। ए धोळी धोळी पागडी। वा मेरे भाई। पगे मकराओ। ए भियो, दुःख मिटायो लिंबू अंगाराती। हाक मारू रामराया आजो हाकेती। डुबी नाव लंगाद पार रे सा। धोळी धोळी पागडी वाळो रे। ए हे, पगे। कोनी काई? हा, हा। ए प्रभु रामराया, वा। आज एक देखो 87 वर्ष समाज सारू बिता गोरा। शाबास। जना? हा, वा। कुणसी एक प्रकारेरो हा, हा। शाळा न शिकता, कुणसी कोर्स न करता बापून डॉक्टर पदवी मळवी। वा रे वा। कोनी काई? हा वा। ए परम पूज्य असो समाजेर माई। वा, वा। डॉक्टर करतानी पदवी मळी र। मळी, मळी। ए धर्मगुरु रामराव बापू, ए वा। एक तार तोन बार बार विनवणी कररे छा। वा, वा। कोनी काई? हा वा। तू मारे हे मनक्यान बचायची रे। शाबास रे। कोनी काई? हा, हा। जता डॉक्टर ओत बचा सकेनी। वा। जता डॉक्टर इलाज चालेनी। हा वा। ओत एक प्रकार तार धुणीरो अंगारा आणि लिंबूती। वा। एक प्रकारे बीमारी कटच। हा, हा। कोनी काई? हा, वा। करंतानी तार समाजेर जे एक प्रकारे दुःख, तार समाजेर जे नाव आडरी छ, अच्छा, अच्छा। ई तू लगान आयवाळो छेनी काई रे। हा, बरं। करंतानी तोन प्रार्थना छ। हा, हा। धोळी धोळी पागडी वाळो रे साधू। धोळी धोळी पागडी वाळो रे। बोलो बालक बाया कर अरदास। बोला। आजो दुःख सेन बुद्धियाची देश। समाजेम फेरी मार रे सा। ए धोळी धोळी पागडी। आहा। परमात्मान हा, हा। एक प्रकारे विनवणी किदे। वा, वा। अब हा, हा। हमारे बापूराव महाराज आणि अंकुश महाराज हा। बोलेवाळ छ। हाव नी। मन तो दी भजन आहे महाराज, महाराज घे लागे। कोनी काई? महाराज तो वे वगैरे। हा बरे। दानशूर बामणलाल महाराज, शाबास। जगद्गुरु संत सेवालाल महाराज, वा, वा, वा। रामराव बापू, कोण कसं जेतालाल महाराज, हा बा। लोभीवंत बापू, वा। कोनी काई? हा बा। सात पिपा दारू बचायो। शाबास। कोनी काई? हा, हा। जना ईश्वर सिंग बापू असे समाजेर माई। शाबास। वो एक महाराज, मन दी भजन आहे, मनही महाराज गेला। हा। कोनी काई? हा बा। अशा प्रकारे करंतानी हा। अशा प्रकारे ते प्रभू सेवा भाया, वा। एक प्रकार तारे सामू आत्मा आईच। हा बरे। येन शांती द। वा, वा। आणि येन तारे चरणेर माई जागा दे, जागा। सेवा भायान मारो संदेश, बापून जागा यादी दे देच। सेवालालेन मारो संदेश, बापून। मोतीवाळेन मारो संदेश, बापून। सेवा भायान मारो संदेश, बापून। जागा याची दे दे सार। कोनी काई? हा, हा। अरे बापू, वा। दुखिया आयो तारे दरबार। ए, गेल पदर हे मोरो करल साकार। वा। सेवा भायान मारो संदेश। ए मोतीवाळेन मारो संदेश। दुखिया आयो तारे दरबार। बोल, बोल। तेरा चरण हेम बाया दे दरे आधार। बाबा लालेन मारो संदेश। ए मोतीवाळेन मारो संदेश, बापून। ए भैया, अरे वेलाती बाया। बोल भाई बोल। तोन लगा रे ध्यान। हा। पारी तनेती लगा रे ध्यान। बोल, बोल। वेदो पर सणा देत ई जगायेन। हर घडी पुढे लारा रे बापून। ए सेवा भायान मारो संदेश। कोनी काई प्रभू सेवा भाया, हा बा। रात भरेती तो तारो नाम गारे छा, रात भरेती तोन एक प्रकारे प्रार्थना कररे छा। वा, वा। पण अब भी तोन प्रार्थना कररे छा प्रभू। शाबास। ये जा, हमारे एक करंतानी, एक फूल न फुलेर पाकळी करतानी येन तारे पदरेर माई लेल। शाबास। आणि ना एक प्रकार तारो आधार बणजो रे आधार। संत सेवा महाराज केगो रे, साथी विये वन साथी हो जायू। हा भाई। कोनी काई? हा, हा। करंतानी जे साथ देवा वो सेवा भाया जरूर आडण आयवाळो, जरूर आडण आयवाळो छे। कोनी काई? अशा प्रकारती सेवा भाया, हा, हा। आड रीती नावा रे। दुरी तोन हाक मारो। रमरो तो भाषा भाया, नाव भारतू काढो। ओसी हमारी लोट देश बापून। ए सेवालालेन मारो संदेश। दुरी हाक मारो तोना। ए दुरी हाक मारो वरी नाव आड रीती। ए, रमरो तो भाषा भाया। हाक काने पपड़ी ती। ओसी नाव हमारी लोट दे। सेवालालेन मारो संदेश बापून। आड रीती नावा, दुरी हाक मारो तोन। वा, वा। कोनी काई? हा, हा। रमरो तो फासा भाया। वो शाबाश। लंगायो नावेन। अरे वा वा। ओसी नाव हमारी लोट देस बापून। कोनी काई? जागा आची दे दे। जागा आची दे दे प्रभु सेवा भाया। हा, हा। एक बार दोन विनंती करे छा रे। हव रे, हव। कोनी काई? हा, वा। ओतराच कोनी। हा, हा। पारी बलाई जना। पारी बलाई रे, धाटो धाटो आयो। मरगो तो वेतडू भाया, जीवतो बणायो। ओसो ध्यान हमाप दे दे बापूना। सेवा भायान मारो। हो। कोनी काई? ए प्रभु सेवा भाई तार चरणी प्रार्थना कीदे रे। वा, वा, वा। करतानी। हा, वा। एक प्रकारती। हा, हा। अशा प्रकारती। क्या बात। कतराई कुडी रे। हा बरे। साधू संत के, नाशिवंत देह जाणार सकळ। असे का तो काळ सावधान। कोनी काई? हा बा। हमारो राते बापूराव महाराज को, सावधान, सावधान, डर काळेरो सावधान। हा बा। कोनी काई? हा बा। डर ओरो छ रे। पण देखनी मनक्या नाना चंदे ती देख, हमारो अंकुश महाराज दी टीका लगान डिगराय रे। हा बा, हा बा। कोनी काई? मोड मोड किदी सणगार बापू मा जायवाळी एक बार। मोड मोड किदी सणगार बापू मा जायवाळी एक बार। मोड किदी रे सणगार बापू मा जायवाळी एक बार। ए मोड मोड किदी रे सणगार बापू मा। वा वा। जायवाळी एक बार। हो, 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 हो। मोड मोड किदी सणगार बापू मा जायवाळी एक बार। अरे वा वा। कोनी काई? हा बरे। देखनी कसं दी टीको लगान बेटो छ रे। हा, हा। पण एक दनी कुडी नास वेताणी जावाळ छ, नास वेताणी जायवाळ। कोनी अशी प्रकारती? हा। मोड मोड किदी सणगार बापू मा जायवाळी एक बार। वा वा। मोड मोड किदी सणगार बापू मा जायवाळी एक बार। ए, नवे नवे मन, हा, नवे नवे मन कपडा ओढेन, गंधक पावडर मारे घालेन। वा। नवे नवे मन कपडा ओढेन, गंधक पावडर किदी घालेन। बोल, बोल। काळ हिंडत मारे लार लार बापू मा। मोड मोड किदी रे सणगार बापू मा। हो, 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 हो। नवे नवे मन कपडा ओढेन। हा, हा। नवे नवे मन वा, वा। कपडा ओढेन। हा, हा। शाबास। कोनी काई? हा, बा। गंधक पावडर मारे घालेन। अरे वा। हा, बा। मनक्या 10-10 सुणा आहे नाम देखू करत हा, रे। देख, देख। पण एक नाही कुडी। हा, बा। जे टायमेन अंगारे माई बळेवाळ छ, हा, बा। ओ टायमेन काई येरो काई छ। हा, हा। कोनी काई? हा, हा। रातनच की आपण राख वेताणी काई कमी आयवाळ छेनी, धुडीर पुतळा धुडीर माई बळ जायवाळो छ। शाबास। कोनी काई? हा, बा। अशा प्रकारे धीरे हा, बरे। करताणी काई रेवाळो छेनी, हा, हा। पण लार काई रेवाळो छ रे। छेनी, छेनी। करताणी भजन को, हा, हा। एक दन वे जायासे धुडेर मोल। एक दन वे जायासे धुडेर मोल। लार रे जाया रे तार मीठे बोल। लार रे जाया रे तार मीठे बोल। एक दन वे जायासे धुडेर मोल। वे जायासे धुडेर मोल। लार रे जाय रे तार मीठे बोल। लार रे जाय रे मीठे मीठे बोल। हो, एक दन वे जायासे धुडेर मोल। हा, हा। लार रे जाय रे तार मीठे मीठे बोल। कोनी काई? हावा। लार अतराच रेवाळो छ रे। हा, हा। एर व्यतिरिक्त काही रेवाळो छेनी। छेनी, छेनी। धन दौलत कुण केन दच भिया? हावा। कोनी काई? हा, हा। अशा प्रकारे ती लार फक्त मिठो बोल रेवाळो छ रे। हावा। दुनियार माई काही कर मत। हा, हा। एक प्रकारे सेन प्रेम दे, प्रेमेती र। शाबास। आणि मिठो बोलतानी चले जावा, मिठो बोलतानी। जय हे। हा। न तो आणू कोनी, हम मर जाय कन चार लोकुर आंकीम तरी आसू आणू र। हाव रे। कोनी काई? हा, हा। न तो हमें न हमार मट्टी हेदाणू आणि घरां ताणी मस्त बाटी खाणू, ओमे काई मनक्या जीवनेर काई अर्थ छेनी। कोनी काई? हा, हा। दी लोकुर आंकी माईती आसू आणू। वा। एक दन बेजायाचे पुढेर मोल, लार रे जाय रे तार मिटे गो। लार रे जाय रे मिटे मिटे। पुढिया ग तारे काळ उभो। ओन देरोची मनक्या दगो। बोल भाई बोल। पुढिया ग तारे काळ उभो, ओन देरोची मनक्या दगो। आखीन खोल तारे, आखीन खोल, लार रे जाय। ए लार रे जाय रे तारे, मीठे मीठे बोल। हो, कोनी काई? देख नी। हा, हा। अबे आजकालेर युवा पिढी देख। वा, वा, वा। गाडीप नाम लकरेच, हुडी आंग काळ तारे उभो। शाबास। गाडीप नाम लकरेच, तूफान आ रहा है। कोनी काई? आंगेती गाडीप नाम लकरेच, तूफान आ रहा है। हा। तूफान आ रहा है कोनी, तूफान जा रहा है। जा रहा है। कोनी काई? एक दनी तूफान जायवाळो छ रे। हा बरे। एक दनेरो हंगोळो छ। हा, हा। कना कुणसे मार्गे निकळ जायवाळो छ। वा, वा, वा। केनी केनी अंत कोनी लागेवाळो, अंत कोनी लागेवाळो। कोनी काई करन ताणी को? आखीन खोल तारे, आखीन खोल, लार रे जाय रे तार। लार रे जाय रे तार। मीठे मीठे बोल। ए, लागी सांगत तोन। मळो जलम तोन करल उदार। मळो जीवडा छेनी बार बार। मळो जीवडा छेनी बार बार। बाई जीवन रे रो करल उदार। मळो जीवन छेनी रे बार बार। हा, मत देच झोल, मत देच झोल, लार रे, लार रे जाय रे। मीठे मीठे बोल। हो, कोनी काई? अशा प्रकारे दिरे। हा, हा। मळो जलम एरो करल उदार। वा, वा। कोनी काई? हा, वा। असो जलम तोन छेई बार बार। वा, वा, वा। मळो जलम रे मनक्या। हा, हा। कोनी काई? ई बार बार तोन मळेवाळो छेनी रे। मळे नी, मळे नी। करन ताणी एक वेळा मळो छ। हा, वा। सोने सरीको जीव मळो छ रे। मळो, मळो। कतरा दन रेवाळ छ रे, आपण केनी केदेवाळो छेनी। हा, वा। आज खादेचा सवारेरो कसो, हा, ए जीवडारो छेनीचा भरोसो रे। छेनी, छेनी। अब आपण बाटी, आपण परबाती नाश्ता करन ताणी आयचा। हा, वा। आपण सांजेर बाटी खाया कोनी, एर काई भरोसो छेनी। भरोसो? छेनी। हीच करायचं, आगे चलते गोली पीछे होता है आवाज। कोनी काई? हा, वा। मरन ताणी तो जाणू र, हा, बरं। पण लार काईतरी आवाज मेल जाणू, आवाज मेल। ओरे सारू ई करणी करणू लागच, कर्तबगारी करणू लागच। हा, हा। एक दन बेजायाचे धुडेर मोल, लार रे जाय रे तार मिटे। लार रे जाय रे। मीठे मीठे बोल। घर परिवारेमा। वा, वा। आचो नेता बण जाणू। ए, घर परिवारेमा आचो नेता बण जाणू। हा, कोनी लढाई मारन काका घर छोड जाणू। परिवारे माई रे बोल, बोला। पुढारी बण जाणू। आहा। कोनी लढाई मारन काका घर छोड जाणू। हा, घणो विषय खोल, घणो विषय खोल लार। मीठे मीठे बोल। हो। परिवारेमा पुढारी आचो वेजाणू। वा वा। कोनी काई? हा बा। कोनी काई काका? शाबास। करताणी, हा, हा। कोनी लढाई मारन काका घर छोड जाणू। वा वा। घरेरो पुढारी आचो चावच रे। चाव रे। घरेरो कर्ता मनक्या। हा, आचो। आचो रो नी। हा बा। घरे परिवार सोने सरीको चाल, सोने सरीको। चाले। करताणी हमारे फुफा सारी एक प्रकार परिवार पर ध्यान देवाळो, सेन केवाळो, हनू कोनी करो, हनू करो। हा, हा। एक प्रकार मार्गदर्शन करेवाळो मनक्या आज घरे माईती चले गो रा। वा रा। कोनी काई? हा। अब लार केरो आधार छ? छेनी। करताणी, हा, हा। एक धन वे जायासे धुडेर मोल, लार रे जाय रे 4 मिनिटे लार रे जाय रे 4 मिनिटे, मिनिटे बोल। ए, यातायात देत रे, छेनी धोको कोनी वेणू। बोल भाई बोल। हा। यातायात देत रे, छेनी धोको कोनी रेणू। जीवन भर तारो नाम उलेणू, जीवन भर तारो नाम उलेणू। अशी वाणीती बोल, आचे मुंडेती बोल। ए! मिठे मिठे बोल। ओ, साथ अशी देच रे। हा, हा। केनी धोको कोनी वेणू। वा, वा, वा। कोनी काई? हा, वा। जीवन भर तारो नाम उगाणू। अरे वा। अशी वाणीती बोल, आचे मुंडेती बोल। लार रे जाय रे 4 मिठे मिठे बोल। कोनी काई? हा, वा। आपणे जीवनेर मा एक उद्देश रखाडेर छ की भिया आपणे कंती केनी दुःख न वेणू। हा, हा। कोनी काई? वा। आपणे कंती केरी मन न दुखाणू। हा, बनी। जर आपण आचो वेनी तो कोनी काई? हा, हा। जनक आजी काई के? काई? आचो वेनी तो। हा। आचो वेनी तो मत कर भला। ऊंधो पड जाय तारे पापेरो डाला। आचो वेनी तो रे। ए मत कर भला। ए ऊंधो पड जाय तारे पापेरो डाला। हा। तारे मानेन झोल, तारे मानेन झोल। वा, वा, वा। मिठे मिठे बोल। ओ, आजो, आजो भाया पोराती आजो रे। वा। ए वा। आजो, आजो रे वसतीमा पामणो। वा। ए। आयु के गुणा। ए भिया, वेळा कत लागी रे बोल। वा वा, बहुत अच्छे।